नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. मूलभूत हक्काक वंचित जाल्लो कुमटा मेदिनी ग्राम. कारवार. मनशाक जीवन जगते जाल्यार मूलभूत हक्क आणि मूलभूत सौलभ्य हे मुख्य गरजेचे आसा. ते खातीर 10-12 वर्सांच्यान आंदोलनानंतर काही वर्सां पयलीं जिल्हाधिकारी येवन काही ल्हान ल्हान समस्येचे निवारण केले आणि जावचे आशिल्ले ह्या ग्रामाक जाय तो अति आवश्यक आशिल्लो रस्तो आणि शाश्वत विद्युत व्यवस्था, पण ते तसेच उरले. परत आता त्याच ग्रामाक जिल्हाधिकारी ग्रामाकडे या कार्यक्रमा निमित्तान जिल्हाधिकारी त्या गावात पावले. ही असा खबर. हिरव्या दाट जंगलात अनेक संकटाच्या मध्ये जीवन जगची वस्ती कुमटा तालुक्याची मेदिनी गावची जनवस्ती. तेमगेल समस्या जाणून घेऊ जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन आणि वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी व्हड अशा वडा झाडापोंदात आयोजन केल्ल्या वेदिकेचेर गावच्या लोकांलो अहवाल स्वीकारून ग्रामस्थाले दुःख समजून गेले. या गावात विद्युत व्यवस्था बरोबर ना. वर्सांतल्यान 3 महिनेच विद्युत मेळटा. पिवच्या उदकाची व्यवस्था बरोबर ना. अंगणवाडी शाळा मोडकळीक येवन कोसळच्या स्थितीत आसा. अंगणवाडी शाळा नवीन बांदची विनंती केली. प्रत्येक मूलभूत सौकर्यासाठी सरकाराकडे मागणी करतेच आसात, पण आजपर्यंत काहीच उपयोग झाला ना म्हणून स्थानिकांनी आरोप केलो. जिल्हाधिकारी स्थानिकाल्या बायकाचेर घरान घरा वचून तेमगेली परिस्थिती जाणून घेवन रेशन कार्ड, दिव्यांग, विधवा, संध्या सुरक्षा अशा लोकांनी मासिक वेतन जाग्यारीच मंजूर करचे संबंधित अधिकाऱ्यांक सुचयले. विद्युत संपर्क शाश्वत करची सूचना दिली. त्याचबरोबर पिवच उदक, कॉलेज विद्यार्थ्यांक हॉस्टेल व्यवस्था, नवीन शाळा इमारत बांधूक मंजुरी करचो भरोसो दिलो. मुख्य म्हणल्यार रस्ता कामगिरीचे प्रयत्न करता असो भरोसो दिलो. रस्तो निर्माणाक सरकारच्यान सध्या साथ दी जायना जाल्यार CSR योजने मार्फत इन्फोसिस संस्थे मार्फत प्रयत्न करता अशें तेमी आश्वासन दिले. अखेर या जंगली प्रदेशात वास्तव करून आशिल्ल्या ग्रामस्थांक रस्त्याचे स्वप्न सत्यात उतरतले अशें दिसता. तेमकां केन्ना हे भाग मेळटा तेमचे कडेन मेदिनी ग्रामस्थाले लक्ष लागला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. माजाळी गाबितवाडा हिंगात बंदर निर्माण करा. युनियन अध्यक्ष प्रशांत मेथा. कारवार. कारवार तालुक्याच्या माजाळी गाबितवाडा हिंगा मच्छीमारी बंदराचे काम बगी जावसाठी माजाळचे मच्छीमारी पारंपरिक यांत्रिक बोटी आणि होडी युनियनान आग्रह केला. युनियन अध्यक्ष प्रशांत मेहता हेमी प्रसार माध्यमात सांगले की सरकारान 2,50,00,000 रुपये अनुदान मंजूर करून माजाळी गाबितवाडा हिंगा मच्छीमारी बंदर निर्माण करूक अनुमती दिला. शासकीय रुपाली नाईक आणि मच्छीमारी बंदर खात्याचे सचिव S. अंगार हेमी माजाळी गाबितवाडा हिंगा येऊन पळवणी करून गेलात. जाल्यार थोडे लोक विनाकारण या बंदराक अडथळो निर्माण करू लागलात. तेजेन लोकां भितर गोंधळ निर्माण जालो आसा अशें युनियन अध्यक्ष प्रशांत मेहता हेमी आरोप केला. गेल्या 15-20 वर्सांच्यान ह्या भागाचे मच्छीमारी लोक मच्छीमारी बंदर निर्माण करूक सरकाराक आग्रह करते आशिल्ले. जाल्यार आता सरकारान आमगेली याचिका स्वीकार करून पैशाचे अनुदान दिल्ले आसा. सरकाराल्या आदेशानुसार पुण्याची कंपनी ह्या भागाचे सर्वे करून मच्छीमारी बंदराचे निर्माण करूक माजाळी गाबितवाडा हो तो जागो योग्य आसा म्हण गुर्त करून एक नक्षा तयार केला. या नक्षा संबंधित तज्ञ लोकांचे अभिप्राय घेऊन सरकारान अनुमती दिला. जाल्यार काही राजकारणी लोक हे बंदर दुसरे निर्माण करू जाय म्हण सांगते आसात. हे बरोबर न्ही अशें युनियन अध्यक्ष प्रशांत हेमी सांगले. फुडें तिमी सांगले की माजाळी दांडेबाग हिंगा मच्छीमारी बंदर निर्माण करचे उरल्यान सरकाराक हिंच्यान दुसरी योजना मंजूर करून बंदर निर्माण करू शकतात. जाल्यार गाबितवाडा मंजूर जाल्ले बंदर आमी दुसरे कडेन स्थळांतर करूक अवकाश दिवचे ना. पावसा वेळार गाबितवाडा भागात समुद्रात येवच्या पाळाच्या झटक्यान खूप लोकांचो जीव गेल्लो असून बोटीचे बीन खूप प्रमाणात नुकसान जाले आसा. ताका लागून माजाळी गाबितवाडा हिंगा मच्छीमारी बंदर जावचे अत्यंत आवश्यक आसा. एक वेळार हिंच्यान बंदर दुसरे कडेन स्थळांतर करूक प्रयत्न केल्यार आमी तीव्र विरोध करतले म्हण मच्छीमारी प्रमुख कृष्णा पांडुरंग मेथा,
रमेश मेथा, गोपीचंद जाधव, रवी गावकर हेमी सांगले. माजाळी गाबितवाडा हिंगा मच्छीमारी बंदर निर्माण करूक श्रम केले आमदार रुपाली नाईक, संसद आनंद कुमार हेगडे, सचिव कोटा श्रीनिवास पुजारी हेमकां मच्छीमारी लोकांन धन्यवाद दिले. कारवारच्या माजाळी श्री देवते देवीक उपार अन्न संतर्पणाचो संकल्प पूर्ण. कारवार हो एक निसर्गान नटिलो तसोच देवदेवतांच्या रक्षणान व्यापील असो क्षेत्र. कारवारच्यान बरेच जण उद्योगासाठी गोंय राज्याच्या नोकरेचेर अवलंबून आसात. काही जण सदांच यो वच करून रावतात तर काही जण गोंयांतच बिराड करून रावन नोकरी करतात आणि कारवारात फाविल वेळात कारवारच्या जावच्या देवदेवतांच्या उत्सवाक येतात. कारवार पोळे सीमा भागाच्या माजाळीत श्री देवते देवीले देऊळ आसा. ती सगळे भक्तांक साक्षात पावता अशी परंपरेपासून आख्यायिका आसा. त्या देवीक उपार म्हण एक नामाचो भक्त लोक अन्न संतर्पण करतात. 20 मार्चाक असोच एक उपार कार्यक्रम जालो. गोवाच्या वास्कोत गोवा शिपयार्ड लिमिटेड ह्या नावाची बोट तयार करची कंपनी आसा. तितूंत भूसेना, वायुसेना आणि जलसेना हेमकां लागचे फायटर, कोस्टल गार्ड, वॉरशीप असली काही बोटी तयार करतात. त्या गोवा शिपयार्ड लिमिटेड कंपनीत कारवारच्यान जे सुपरवायझर आणि ऑफिसर ह्या पदार कामाक वयतात तेमी सगळ्यान मेळन तेमचे तर्फेन गेल्या 2 वर्सां पयलीं ह्या श्री देवते देवीक एक उपार करचो म्हूण संकल्प केल्लो. पण कोविड कारणान तो उपार करूं शकलो नाशिल्लो. तो तेमगेल्या सौजन्यान काल 20 मार्चाक केलो. हो उपार करचो तेमगेलो उद्देश म्हणल्यार गोंय कारवार सीमेर आशिल्ली ही देवते आई गोंया कामां वयतल्या सगळ्याक सुखी दवरूं, घरा कडच्यान कामार वयता येता पर्यंत किंवा कामार आसतना कसलेच अवघड घडची नाका, सगळे जाण सुरक्षीत रावूं म्हण तेमगेल मनापासून प्रार्थना करून हो उपार कार्यक्रमाचो संकल्प पार पाडलो. 2 वर्सांच्यान अड नाशिल्लो हो उपार कार्यक्रम यशस्वी जालो म्हण सगळे गोवा शिपयार्डाचे हे कर्मचारी खुश जाल्ले हे तेमगेल चेहरेच साख दिताले अशें ह्या उपार भोजनाक जमिले भक्त सांगतात. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.